जमोरिन जोहार, जय मूल निवासी। तो इन्ना हिके 1 जनवरी 2026। उर्मिन ती मुन्ध नू एन खरसवां गोली कांड नू जितना भी आदिवासीर असन जियन मंजर केरर, शहीद मंजर केरर, आरिन एन सौंसे जियन ती एन श्रद्धांजलि चिअदन। अरा दूसरा भीमा कोरेगांव नू जे 500 महारर 28,000 पेशवाई ब्राह्मण सेनानर एकदम मुरई बेसे खंडियर चिच्चर। तो आद मंजकी रहचा भीमा कोरेगांव विजय दिवस। तो अदी ही एन ओर्मा मूल निवासी आलारिन एन बधाई चिअदन एन। और दूसरा कत्था एन बअदन कि ई जे पुना साल बरचकी रई, इन्नु अजम आलर एन्दरा मला एन्दरा आर सोचनर, एन्दरा एन्दरा विचार नन्नर, और आर सोचनर कि पच्चा साल नू जे गलती मंजा अदिन एन पुना साल नू मा ननोन। एन्ने आलर ओर्मर बअनर, अरा आर हूँ एन्ने हूँ सोचनर कि पुना साल नू एन कटिक ओन्टा के पुना नलख ननोन, पुना एन सोचओन, एन्ने बेसार नलख नन्नर। तो निमन एन पुना साल नू अक्कुन जमोरिन सौंसे जियन ती खुस खुस नया साल बअदन एन। तो ई नया साल ग्रेगोरियन कैलेंडर ही अनुसार नू मनी, और नीम अख़आ बेद्दर नखन कि गोट्टा दुनिया नू एन्दा खेप पुना साल आलर मन्नर, तो लगभग 38-39 खेप पुना साल मन्नर। ई जमा समय जोन ओन्टे मनी मला, ख़ेख़ेल गोल रई अरा जे बीड़ी ही कुटी कुटी नू किन्दरा रआ लगी, तो इन्नु ओन्टे समय जोन मनी। तो इदी ही अनुसार नू आलर 38-39 खेप पुना साल मन्नर। तो पैरिम पैरिम बहुत बग्गे आलर एरा लगदर नखन। तो निमन एन एन्दरा बओन, पुना साल नू ओर्मर अक्कुन पिकनिक गुट्ठी कालोर का, श्रद्धांजलि चिआ कालोर का, एसन विजय दिवस मना कालोर, ओर्मर ही अलग अलग नलख रई, एन्दरा कि इतिहास नू उन्दुल नू भनिया बग्गे घटना घटरी, दुर्घटना मनी। और एन निमन एन दव लेखे रअके बअदन, और नया साल नू एकसन के मुँह कादर नीम बढ़िया ती काल के और बढ़िया ती रअके, दुर्घटना ही शिकार अमके मना गे, और ई साल नू नीम दव लेखे रअके। तो निमन एन ई छोटे बड़ा शुभकामना ती एन ओर्मारिन एन बधाई चिअदन, अरा धइन बअदन एन कि नीम एंगन सपोर्ट नन्दर, एंगा वीडियो ने एरदर, औंगे निमा गे एन सौंसे जियन ती एन निमन बधाई चिअदन हूँ, धइन बअदन, अरा निमन और ओंघोन ई पुना साल गे निमन सौंसे जियन ती ओर्मारिन बधाई।